अस्सलाम वालेकुम यूट्यूब फैमिली। बात करेंगे सजिटेरियस बुर्ज कौस धनु राशि के हवाले से। ये टाइम पीरियड मरकरी और मार्स जो आप लोगों को दे रहा है, इस टाइम पीरियड में आप लोगों को अपने सुकून का ख़ास ख्याल रखना है। ज़हनी दबाव से आप लोगों ने बचना है, क्योंकि जब मरकरी और मार्स एक साथ होते हैं तो आपका सुकून डिस्टर्ब होता है। इस हवाले से आप लोगों के साथ तफसील से डिस्कस करते हैं। उससे पहले मेरी चैनल पर नए नाज़रीन से रिक्वेस्ट है, चैनल को सब्सक्राइब कर दें, बेल आइकन को क्लिक करें, वीडियो को लाइक ज़रूर कर दिया करें और वीडियो को एंड तक देखा करें। मार्स और मरकरी इस वक्त स्कॉर्पियो हाउस में मौजूद है। स्कॉर्पियो में इसकी जो मौजूदगी है वो सजिटेरियस बुर्ज कौस के लिए आपको थोड़ा सा ज़हनी दबाव में मुब्तला कर सकती है। तो इस टाइम पीरियड में आप लोगों ने सजिटेरियस बुर्ज कौस वालों ने अपने ज़हनी सुकून का ख़ास ख्याल रखना है। आपको बहुत से मौक़े मिलेंगे, बहुत सी चीज़ों को समझने के मौक़े मिलेंगे, बहुत से मामलात को हल करने के मौक़े मिलेंगे। आपने सब्र और तहम्मुल से काम लेना है। इस टाइम पीरियड में आपने सजिटेरियस बुर्ज कौस धनु राशि वालों ने अपनी सोच को पॉजिटिव रखना है। अपनी सोच नेगेटिव चीज़ों में लेकर नहीं जानी। इस टाइम पीरियड में आपका जो गुस्सा है वो बढ़ता हुआ नज़र आ रहा है। आपने अपने गुस्से पर काबू रखना है, सब्र और तहम्मुल से काम लेना है। गुस्से में किए गए फ़ैसले सजिटेरियस बुर्ज कौस के लिए नुकसानदेह साबित होंगे। तो इस टाइम पीरियड में आपने ख़ुद को काम डाउन रखना है, क्योंकि ये टाइम पीरियड आपका मार्स और मरकरी जो एक साथ आया है, ये आपके ज़हनी दबाव में इजाफ़ा करता हुआ नज़र आ रहा है। इस टाइम पीरियड में सजिटेरियस बुर्ज कौस वाले शिद्दत पसंद भी हो सकते हैं। आप ख़ुद को भी नुकसान पहुंचा सकते हैं और आप दूसरों को भी नुकसान पहुंचा सकते हैं। तो इसीलिए आप लोगों ने अपने गुस्से पे ख़ास काबू रखना है, क्योंकि जब आप गुस्से में किए गए काम, गुस्से में किए गए फ़ैसले आप लोगों के लिए फिर मसाइल खड़े कर सकते हैं। तो इस टाइम पीरियड से आप लोगों ने बच जाना है। इस टाइम पीरियड से बच कर निकल गए तो आगे वाला टाइम पीरियड सजिटेरियस बुर्ज कौस का बहुत अच्छा टाइम पीरियड होगा। इस टाइम पीरियड में आपने मोहतात रहना है, मोहतात होकर चलना है। अपने ज़िंदगी में तवाज़ुन कायम करें, अपने मामलात में तवाज़ुन कायम करें, बातचीत करके हल निकालें अपने मामलात का। सब्र और तहम्मुल से काम लें। अपनी जो सोच है उसको पॉजिटिव रखें, उसको नेगेटिव ना जाने दें। तो आप इस टाइम पीरियड से सजिटेरियस बुर्ज कौस धनु राशि वाले आसानी से निकल सकते हैं। ये टाइम पीरियड आप लोगों के लिए थोड़ा सा मुश्किल होगा, क्योंकि जब मार्स और मरकरी एक साथ होते हैं और ये इस वक्त स्कॉर्पियो हाउस में मौजूद हैं, तो आप लोगों के लिए थोड़ा सा जो डिस्टर्ब टाइम पीरियड है वो चल रहा है सजिटेरियस बुर्ज कौस का। जल्दबाजी में आपने कोई फ़ैसला नहीं करना, जल्दबाजी में कोई रद्द अमल नहीं देना, सोच समझ कर फ़ैसले करने हैं। तो आपके लिए बहुत सी आसानियां होंगी। आप लोगों के करियर के हवाले से बात करें तो इस टाइम पीरियड में सजिटेरियस बुर्ज कौस वाले एक साथ कई कामों को अंजाम दे सकते हैं। इस टाइम पीरियड में आप एक साथ कई कामों को करते हुए नज़र आएंगे। आप लोगों ने अपनी सेहत का ख़ास ख्याल रखना है। बहुत से काम कीजिए, लेकिन उसके साथ साथ अपने आराम और सुकून के लिए भी वक्त निकालें। अगर आप बहुत सारे काम करते हैं, अपने सर पर बहुत सारा बर्डन लेते हैं, ज़िम्मेदारियों का बोझ डालते हैं, तो आपकी सेहत भी मुतासिर होती हुई नज़र आएगी। आप लोगों ने अपनी नींद, अपनी सेहत का जो है इस टाइम पीरियड में ख़ास ख्याल रखना है, क्योंकि इस टाइम पीरियड में आपकी ज़हनी सेहत तो वैसे ही मुतासिर होती हुई नज़र आ रही है। तो आप लोगों ने अपनी सेहत पर तवज्जो देनी है, वरना आपको सेहत के मसाइल का भी सजिटेरियस बुर्ज कौस वालों को इस टाइम पीरियड में सामना हो सकता है। तो आप अपने काम करें, कामों पर तवज्जो ज़रूर दें। एक साथ आप कई कामों को कर सकते हैं, लेकिन उसके साथ साथ अपने आराम, अपने सुकून का आप लोगों ने ख़ास ख्याल रखना है। अपनी नींद को पूरा कीजिए और मेडिटेशन की तरफ जाएं। ये टाइम पीरियड सजिटेरियस बुर्ज कौस के लिए एक एडवाइस समझ लीजिए, या आप लोगों के लिए ये एक मशवरा है। अगर आप इस टाइम पीरियड में मेडिटेशन करते हैं, यानी आप रूहानियत की तरफ जाते हैं, आप नमाज की पाबंदी करें, आप दीन से जुड़ जाएं, आपके मामलात में वैसे ही आसानी आ जाएगी। इस वक्त सजिटेरियस बुर्ज कौस के लिए ये टाइम पीरियड अच्छा नज़र नहीं आ रहा। इस टाइम पीरियड में आपको ज़रूर रूहानियत की तरफ जाना चाहिए। नवाफिल अदा करें, अपने सदक़ात दें, नमाज की पाबंदी करें, अपने लिए दुआ करें,
انشاءاللہ آپ لوگوں کے لیے سیجیٹیریس برج قوس کے لیے پھر بہتری ہوگی۔ اگر آپ میڈیٹیشن کی طرف جاتے ہیں تو آپ کے کاموں میں بھی آسانی آ جائے گی، آپ کے جو معاملات ہیں وہ بہتر طریقے سے حل ہو جائیں گے، آپ کی صحت بھی اچھی ہو جائے گی۔ تو میڈیٹیشن کی طرف سیجیٹیریس برج قوس کو اس ٹائم پیریڈ میں ضرور جانا چاہیے۔ ویسے بھی نماز کی پابندی کرنی چاہیے اور اللہ سے اپنے لیے اپنی بہتری کے لیے دعا کرنی چاہیے۔ بعض دفعہ انسان کی زندگی میں بہت سی مشکلات اور پریشانیاں دین سے دوری کی وجہ سے بھی آتی ہیں۔ سیاروں کی پوزیشن تبدیل ہو جاتی ہے جب آپ دعا کرتے ہیں، تو یہ سیارے اور ستارے اللہ کے حکم سے ہی اپنا گھر تبدیل کرتے ہیں، اللہ کے حکم سے ہی چلتے ہیں۔ جب آپ رب کے آگے دعا کرتے ہیں، اپنے لیے آسانیاں مانگتے ہیں، تو اللہ تعالیٰ آپ لوگوں کے لیے پھر بہتری کر دیتا ہے۔ تو سیارے بھی اللہ کے حکم سے ہی چلتے ہیں، اللہ کے حکم پر ہی بدلتے ہیں، اپنا اللہ کے حکم سے ہی اپنا گھر تبدیل کرتے ہیں۔ جب آپ میڈیٹیشن کی طرف جاتے ہیں، اپنے لیے، اپنی قسمت کے لیے، اپنے کاموں میں آسانیوں کے لیے دعا کرتے ہیں، تو آپ کے کام آٹومیٹک آسان ہو جاتے ہیں۔ یہ ٹائم پیریڈ سیجیٹیریس برج قوس کے لیے تھوڑا سا مشکل وقت ہے۔ اس ٹائم پیریڈ میں آپ کو میڈیٹیشن کی طرف جانا چاہیے، روحانیت کی طرف جانا چاہیے، تو آپ ان تمام چیزوں سے آسانی سے باہر نکل سکتے ہیں۔ اب آپ لوگوں کے محبت تعلقات کے حوالے سے بات کر لیں تو آپ لوگوں کے تعلقات ملے جلے رہیں گے اس ٹائم پیریڈ میں۔ اس ٹائم پیریڈ میں آپ لوگ نئے رشتوں کی طرف بھی جانا چاہیں گے اور آپ کی زندگی میں جو پرانے رشتے موجود ہیں آپ ان کے ساتھ بھی رہنا چاہیں گے۔ تو اس ٹائم پیریڈ میں آپ لوگوں نے سوچ سمجھ کر فیصلے کرنے ہیں کہ آپ نے اپنی زندگی میں کن لوگوں کو شامل کرنا ہے اور کن لوگوں کو اپنی زندگی سے نکال دینا ہے۔ کون لوگ آپ لوگوں کے جو سچے ساتھی ہیں جن کو آپ اپنی زندگی میں رکھنا چاہتے ہیں اور کن لوگوں کو اپنی زندگی سے نکال دینا چاہتے ہیں۔ یہ ٹائم پیریڈ آپ لوگوں کا سیجیٹیریس برج قوس کا سوچنے سمجھنے کے لیے اچھا ٹائم پیریڈ ہے۔ جلد بازی سے آپ لوگوں نے بچنا ہے۔ جلد بازی میں کیے گئے فیصلے آپ کے لیے مسائل کھڑے کر سکتے ہیں، تو جلد بازی میں کیے ہوئے فیصلوں پر آپ لوگوں نے کوئی بھی رد عمل نہیں دینا، جلد بازی میں فیصلے نہیں کرنے، اپنے لیے سوچ سمجھ کر فیصلے کریں، چاہے وہ آپ کے کاروباری معاملات سے ہوں، کیریئر کے حوالے سے ہوں، رشتوں کے حوالے سے ہوں، شادی کے حوالے سے ہوں۔ ہر لحاظ سے صبر اور تحمل سے کام لیں۔ ہر لحاظ سے یہ ٹائم پیریڈ آپ لوگوں کو سوچنے کے لیے ٹائم پیریڈ ملا ہے، تاکہ آپ اس ٹائم پیریڈ میں سوچ سمجھ کر آگے چل سکیں اور آپ کے لیے زندگی کا نیا باب کھل سکے۔ وہ سیجیٹیریس برج قوس کے لوگ جن پر مقدمات چل رہے ہیں ان کے لیے بھی یہ ٹائم پیریڈ تھوڑا سا مشکل ٹائم پیریڈ ہے، لیکن یہ آگے چل کر اس ٹائم پیریڈ میں جو ان کے اوپر قانونی مقدمات ہیں ان سے باہر نکل آئیں گے۔ تو اس ٹائم پیریڈ میں تھوڑا سا محتاط ہو کر چلنا ہے، اپنے راز کسی کے ساتھ شیئر نہ کریں، اپنے جو معاملات ہیں وہ کسی کے ساتھ شیئر نہ کریں، چاہے کوئی آپ کا کتنا ہی قریبی کیوں نہ ہو۔ تو یہ ٹائم پیریڈ آپ لوگوں کے لیے محتاط رہنے کا ہے، محتاط رہیے، اپنے راز دوسروں کے ساتھ شیئر نہ کیجیے۔ امید کرتی ہوں سیجیٹیریس برج قوس کو آج کی ویڈیو اچھی لگی ہوگی۔ مرکری اور مارس کے حوالے سے آپ لوگوں کو تفصیل سے بتایا گیا ہے۔ چینل پر جو نئے ناظرین ہیں ان سے ریکویسٹ ہے چینل کو سبسکرائب کر دیں، تاکہ جو بھی ویڈیوز اپلوڈ ہوں وہ آسانی سے آپ لوگوں تک پہنچ سکے اور آپ لوگ اپنے بارے میں بہتر فیصلے کر سکیں۔ جو لوگ اپنی پرسنل ریڈنگ کروانا چاہتے ہیں ویڈیو کے ڈسکرپشن میں لنک موجود ہے، آپ وہاں جا کے مجھ سے کانٹیکٹ کر سکتے ہیں، اپنی اپائنٹمنٹ بک کروا سکتے ہیں، اپنا ذائچہ بنوا سکتے ہیں، لیکن یہ پیڈ سروس ہے۔ آپ لوگوں نے اپنا بہت سارا خیال رکھنا ہے، مجھے بھی اپنی دعاؤں میں یاد رکھنا ہے۔ ٹیک کیئر، اللہ حافظ۔